अच्छा जो लाल लाल टिकुलिया निहन करेली सर उड़ते खबर मिलल हमरो के त हम सुनने कि शिवेश मिश्रा आ माही मनीषा के माने बीच में कुछ खटपट भइल बा स्टेज शो लेके बड़ा एगो काल रिकॉर्डिंग वायरल होता काल सीओ से भैया ले कन के बोलाइबे मत कर मत दे तू जब तहार इज्जत नहीं खींचन दे तो तू काहे के बोलावत तारा नियन आदमी के तो फोन ना करे के चाहिए तो शिवेश मिश्रा के गलती बा कि माही मनीषा के गलती बा रवा है माही रवा है मनीषा मान ली रवा सब बताई ना महाराज एगो कहावत भोजपुरी में आप लोग भी सुने होंगे वो कहावत है कि गांधी जी के 3 बंदर ना बुरा बोलो ना बुरा सुनो और ना बुरा देखो। यहाँ पे देख सकते हैं कि हालांकि बोला जाता है कि गांधी जी का 3 बंदर लेकिन यहाँ पे अभी 2 ही बंदर हैं और 2 बंदर तीनों तरीका से कमाल आप लोगों को दिखाएंगे। अच्छा आप लोग नकिया आंखें मुँह कहे बंद किए हैं महाराज? देखिए बोले नहीं रहे आप सुन रहे हैं ना सुनाई दे रहे हैं ना थोड़ा ठेपिया हटाइए महाराज काहे ये सब नाक कान आँख ये सब बन के है आप लोग ये महाराज कहाँ हुआ है दिक्कत क्या है आप लोगों को? बोलना मुश्किल हो गया बोलने लायक क्या है क्या बात है काहे बोलने लायक नहीं है? अरे भोजपुरी में एकदम हम लोगों का जो पेट लैंग्वेज है ना वो भोजपुरी है। अब बोलब हम भोजपुरी में हमारा ढेर हिंदी उर्दू फारसी ना आवेला। आप भोजपुरी मम्मी कहता नहीं कि भोजपुरी में आता ना गंद फैलौले बाने सो अच्छा गंद फैलौले बाने सो मुंह में से जाने मन तौने आओ उल्टी कर देता। अच्छा ये काहे गंदी गंध के बात अभी काहे आवत अभी मैटर का बा भोजपुरी में भाई का मैटर? अरे हम ना पता ना का पैसा ले लेके का कहल जाओ खिलाड़ी बड़ी सन खिलाड़ी का नाम उन्हीं के नामवा का टिका बा। अच्छा जो लाल लाल टिकुलिया निहन करेली सर खिलाड़ी है क्रिकेट के एगो गोड़ है ने एगो अब बैक फुट और फ्रंट फुट दोनों निकल के खेलेली स्टेज। अच्छा ई जैसे बुझाला के टिका जैसे बुझाला के एगो हिमाचल पर्वत ह एगो कोंदू पर्वत ह वैसा नहीं है तो लाल लाल सा हुए का? हां बुझाला की हिमालय पर्वत के 2 चोटी हटे एवरेस्ट के अभी कंचनजंगा बनल बा एगो माउंट एवरेस्ट के डोडा बेटा बनल बा। अच्छा तो अभी मैटर का बा भोजपुरी में महाराज का मैटर बा काहे इतना ओकरा के लताड़ल जाता भाई? लताड़े के जान तनी कारण बाटे हां एहनी के तब पहले जे केहू के अतना ना सम्मान दे दे तरे सनु कि ई हद क देले बाने सो मने हम कहतनी कि नचनिया आ कलाकार ए दोनों में अभी एहनी के अंतरे नहीं खे बुझात। नचनिया बा ओकरा पास कला बाटे त कला एगो कलाकार दूसरा कलाकार के सम्मान करेला ना कि ओकर अवहेलना करेला तो उ आदमी कलाकार कहाला। अब उ नचनिया बा केहू के सम्मान करता सम्मान करे के हाले नहीं के जानत तो उ ओकरा के काहे कलाकार कहब ओकरा के हम नचनिया काहे ना कहबी? अच्छा ई जौन बात रउआ कहतनी त ई जौन बात बा हमहू तनी मनी उड़ते उड़ते खबर मिलल हमरो के त हमहू सुनने कि शिवेश मिश्रा आ माही मनीषा के माने बीच में कुछ खटपट भइल बा स्टेज शो लेके बड़ा एगो काल रिकॉर्डिंग वायरल होता काल रिकॉर्डिंग वायरल होता इतना ना कोनी के दोनों के घमंड हो गइल बा जैसे अपने आप के लागत कि सुपरस्टार है सन। अच्छा का कोइले बड़ी से काहे ना नाचे कोइली? अरे पैसा ले लेके धोखा दे देते माल खोले रहली से दाम अच्छा दाम खा के आ उ शिवेश मिश्रा के प्रोग्राम में उनका के बेइज्जत कर देली है सब गइबे ना कइली है। अच्छा शिवेश मिश्रा पैसा देले रहलन कि ना? देले रहले है ऑडियो पूरा भारत ही वीडियो ऑडियो वायरल हो गेल पूरा भारत जान गेल फिर तू ही ना जननी रहुए ना जननी हम जानत नहीं तरवा सबसे पूछत नहीं बताई दे सब देखी ना देखी अब ना ओकनी के बारे में ना पूछबे मत करी महाराज बहुत गंद फैला देले बड़ भोजपुरी महाराज सुने लायक छोड़ले बड़ी सन देखे लायक। एगो नेटुआ के नाच जाने नी भोजपुरी में कहल गइल बा नेटुआ के नाच त ई दोनों नेटुआ के नाच ना चली सो चाहे स्टेजो पर जइहां से त नेटुआ के नाच नचिहां सो जो पैसा के बात आई ओहो घरी पैसा खातिर नेटुआ के नाच नचिहां सो तनी जाई ना रे एगो प्रोग्राम क के देख लीही। अच्छा ई बताई ना अच्छा एजा से जनता से का अपील कइल चाह कि जौन हनी के भीड़ लगा के लाखों के लाखों जनता करोड़ों संख्या में जाके आदमी देखेला भीड़ लगा के ओकरा से का कहल चाहत? जनता से हम इहे कहल चाहत नु ई इतना ना घमंडी बड़ी सो एकनी के बहिष्कार करी जा के बाइकाट करी जा अब बता तनी के बाइकाट कैसे एकनी के चलते बिहार पीछे बा जान ली एगो सीटेट के अभ्यर्थी या चाहे आंदोलन में कोनो बढ़िया शिक्षक के आंदोलन होता ओजा जाए वाला केहू नहीं के एकनी के नाच में महाराज लाखों लाख आदमी पहुंच जाता रहा एकनी के घमंड सातवां आसमान पर समझिए देखे जे जाता ओकरो के कुछ गलती कहल जी खाली यानी समाज के भी दोष बा एकरा में समाज सबसे बड़ा दोषी रहुआ का समस्तीपुर परसों पटना दौड़ दौड़ के चिल्लात नहीं माइक लेके तब 1 रुपया नसीब नहीं के ओकनी के आके आधा घंटा न चली सन इसी से भैया ले कम सीओ से भैया ले एकनी के बोलाइबे मत कर मत दे तू जब तहार इज्जत नहीं खींचन दे तो तू काहे के बोलावत तारा नियन आदमी के तो फोन ना करे के
चाहिए मत दे एगो देखिए, सामाजिक व्यक्ति है वो बहिष्कार कर रहा है भोजपुरी के अभी स्थिति ई भइल बा, भोजपुरी के स्थिति कि भोजपुरी के जितना कलाकार बननु उ घमंडे नु रावणो ले बेसी उ लोग के घमंड भइल बाटे। पूरा के भाषा भोजपुरी हां रावणो ले बेसी जानो हमरा जो आवेला तो नहीं कर केहू के गलिया दे तरे सन, केहू के कुछ कह दे तरे सन, लोग अभी एहनी के सुनता त एहनी के बता देतनी कि रावणों के घमंड टूट रहे। बॉलीवुड का भी एहनी के उदाहरण एगो दे देतनी कि बॉलीवुड एक समय में बहुत ऊपर रहे, ओगरी लागत रहे नु कि सब उन के जूता के नीचे बाटे, माने नोक जूता के नोक पर सबका के राखत रहल स। लेकिन ए घरी वो लोग के का दुर्दशा भइल बा, जनता के आगे गिड़गिड़ाता लो आकि हमार फिल्मवा तनी मनी चला दलो आकि जोन 200 करोड़ लगौले बानी प्रचार करेंगे तो प्रचार करता लो गुटका के प्रचार आ जाओ तनी फिल्मवा के दामवा त फ्लप जाता लो, घमंड टूटी ओही तरह सबकर घमंड टूटी, ठीक बा, एक ना एक दिन सबकर टूटी। लेकिन ए में का लागत शिवेश मिश्रा आ माही मनीषा ई कॉल रिकॉर्डिंग वायरल होत रहे, बहुत चैनल वाला डलन लगभग 2000 आदमी डलले बा अपना अपना पेज पर चैनल पर। लेकिन ए में का बुझाता शिवेश मिश्रा के गलती बा कि माही मनीषा के गलती बा? रवा है माही, रवा है मनीषा, मान ली रवा सब बताई ना महाराज। हमनी के महाराज हमनी के काहे टच कर देंगे अच्छा चल मान ली गलती के करबा माही मनीषा के बात शिवेश अभी मिश्रा पूछे वाला सवाल बा, पूरा बिहार भारत जनता की घमंडिया हो गइल बड़ी टीका लगा लेते जनाब का माने खेसारी भैया के पीछे घुमला ले बड़का के सुपरस्टार हो जाई ना अपनो स्तर एगो अपन असर होला, अपन मान सम्मान होला, कलाकार के को मान सम्मान होला, ओकनी के बातें कइल बेकार बा। समाज ले आग्रह बा हाथ जोड़ के गोड़ पर मुड़ी पटक के फिर वो सब बहिष्कार कर जाए, ओकनी के प्रोग्राम में मत करे जाए ना प्रोग्राम देखे जाए ऐसा कुल आदमी के प्रोग्राम नहीं देखे के। अब की हमनी के ई इंटरव्यू एकदम प्योर देहाती भाषा भोजपुरी में भइल बाटे, रउआ सब बताइब जरूर एक बार कि ई इंटरव्यू हमनी के कैसन लागल आ प्रयास कैसन लागल। ऐसा बात नहीं है कि हमनियों के 4 लाइन अंग्रेजी हिंदी ना बोले, 20 लाइन हिंदी ना बोले जा, लेकिन ई भोजपुरी कर हला एही से हमनी के भोजपुरी में बोलनी है जा भोजपुरी के बचाऊं के मैं तरी भोजपुरी में बोल के भोजपुरी में इंटरव्यू भोजपुरी बोले में हमनी के कब महाराज लाज शर्म ना आई, केहू के सामने बोल देव जा, दुनिया कोनो कोना में बोल देव जा। लेकिन हालांकि एजा से हमनी के प्रयास बस इहे रहे कि जे भी ऐसा नचनिया बजनिया बा ठीक बा, उनका भी कला बा, करस बढ़िया बा, 2 4 5 लाख 10 हजार आदमी देखे जाता रन, बढ़िया के बात बा, तू आगे के नाम कर विकास करो, लेकिन केहू के भावना के इज्जत के साथ खिलवाड़ मत करो। बात सही बा, समझा तो कितना आदमी जुटल हुई महाराज उहे बात बा। राउर सब ओइजा समझ ली कि फैन रहे, फैन फॉलोइंग राउर बड़ हो गइल होई, सब रउए के देखे खातिर पहुंच रहे, लेकिन महाराज दिल टूटल नु जे उन्हीं के पैसा देत रहे वो कॉन्फ्रेंस वाले के गिड़गिड़ा तड़न कि माही जी मनीषा जी आप चले आइए हमारे प्रोग्राम में, इतना बात हो गई और वो करिए कि हम देख रहे हैं अंत में वो ना तू बड़का स्टार हो गइल बड़ू, अरे ये बिहार चप्पलों से मारेला। अच्छा लेकिन जो बक्सर के कल्लू जी अरविंद अकेला कल्लू, वो शायद शिवेश मिश्रा आगे किसी इंटरव्यू में बोल रहे थे कि कल्लू जी हमारा बहुत साथ दिए और वो स्टेज को संभाले हैं। कल्लू अरे वो देखिए वो धरातल से जुड़ा हुआ व्यक्ति है, ये लोग नहीं बोलते हैं कि चट मंगनी पट मंगनी, अभी तो ये लोग पैसा देखी नहीं है, खूब पैसा गाड़ी धन दौलत मिल गया अचानक। लेकिन अब स्टार होना कोई बहुत बड़ी बात नहीं है, जो भी मेहनत करेगा वो स्टार हो जाएगा और स्टार बन जाएगा। लेकिन स्टार होने के साथ साथ एक मान सम्मान कमाना और मान सम्मान बरकरार रखना, ये एक बहुत बड़ी चीज होती है, ये सबके बस की बात नहीं होती है। ये कहावत सुने है ना भोजपुरी में, वो कहावत कि अधजा लगरी छलकत जाए, के हुए बा कि अधजा लगरी छलकत जाए, यानी कि आधा गगरी जोन बात तो भरल बटे अचारू और मटक के छलकता। एगो बात हम औरू कहब कि भोजपुरी में एगो औरू बात कहल जाला कि जे कबो के 10 रुपया देखले ना रहेला नु, ओकरा अचानक 20 रुपया मिल जाई ना तो छटपटाए लागेला, मछरी नहीं हो ना देखल सिक्का उहे बात हजार। हां तो उहे बात बाटे। बाकी एजा से हमनी के प्रयास कैसन लागल रो सब बताई जाए खाली जरूर कि, और उ सब जवन कलाकार बाणन नचनिया बजनिया जवन ई सब बाड़ी जाए, यही लोग के देखे के चाही कि ना देखे के चाही, देखल बढ़िया बात बा, ठीक बा, देखे जाई जा, लेकिन हइसन कुल काम कर जा तब ना मुजरा मत करस लो, नृत्य करस लो, नृत्य होला का वास्तव में वास्तविकता में नृत्य होता क्या है वो कीजिए आप लोग, मुजरा करना छोड़ दीजिए, लोगों को भ्रमित करना छोड़ दीजिए। चलिए यहाँ से जय हिंद, जय भोजपुरी।